भोजपुरी में गीता गायन श्रृंखला के 12वीं कड़ी में सुनी जा सतोगुण, रजोगुण आ तमोगुण के बारे में, साथ ही देवता आ असुर के लक्षण भी। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिलिया मिल जई हैं भगवान। कहले के हर प्राणी में हमरे अंश लुकाइल बा, भल ही अलग अलग लौकत हो एके तत्व समाइल बा। इहे अंश जीवात्मा होला, मन इंद्रिय के ई खींचे, चेतनता के रस से मन आ 5 इंद्रियन के सींचे। कई कई घैलन पानी में एके गो आकाश दिखाई, उसही परमात्मा हर देही में बाड़े छिपल लुकाई। जैसे सोना एक तत्व हा किसिम किसिम होला कना, उसही एके परमात्मा के सब शरीर में बाटे रहना। जैसे फूलन के सुगंध के हवा कई जगह ले जाए, कई जगह ले जाके वो सगरो ही जा सुगंध फैलाए। उसही मुअला पर आत्मा मन इंद्रिय के ले जाली, दूसरा तन में बस जाली, पहिला तन के करके खाली। जवन शरीर मिले ओकरा ओही में बस जाए के, साथ साथ मन इंद्रिय सब भी टिक जाए ओह में जाके। इहनी के औजार बना के तन से सबके भोग कराए, दृश्य दिखावे शब्द सुनावे, रस पिए आगंध सुंघाए। हम ही धरती में घुस के करी रही सब कुछ धारण, अमृत रस से भरल चनरमा जड़ी बूटी सबके कारण। अन्न फूल फल जंगल भी सब हमरे रस से उपजेला, घास पात जतना प्राणी बा हमरे से सब जन्मेला। जठराग्नि बन हर देही में खाइल अन्न पचाइला, प्राण अपान सांस से जुड़ के हम ही जीव जियाइला। हर प्राणी के देह देह में सांस सांस हर प्राण में, अंतरवासी बन के रही सबके हृदय स्थान में। दू किस्म के पुरुष जगत में मरणशील आ अमर रहस, ई संसार अमर नइखे आ अजर अमर ईश्वर रहस। सही अर्थ में पुरुष शब्द के अर्थ एक है तनधारी, अस्थावर या जंगम बाड़े जतना भी प्राणी नर नारी। दोनों से उत्तम पुरुष पुरुषोत्तम बाड़े ईश्वर, तीनों लोकन के पालन पोषण करस ऊ परमेश्वर। जीवात्मा से उत्तम बाड़े सदा सर्वदा अविनाशी,
कन कन में प्राणी प्राणी में उहे रहस अंतरवासी। सब तरह से तत्व रूप में हमरे के पुरुषोत्तम जाना। वासुदेव परमेश्वर के ही भज सदा सब कुछ माना। प्रकृति पुरुष पुरुषोत्तम के जब भेद समझ में आ जाई। ब्रह्म ज्ञान एकरे के जाना जीव परम पद पा जाई। कहले केशव अविनाशी परमात्मा हम ईश्वर हई। नश्वर जग से सटल नहीं थी सबके से बढ़कर हई। नर नारी सबसे ऊपर हम ज्ञान से जानल जाइला। यही से हम लोक वेद में पुरुषोत्तम कहलाइला। वासुदेव अर्जुन के देवता आ असुरन में भेद बतौले। गुण अवगुण आभाव स्वभाव विषय के भी समझैले। सबसे पहले देव संपदा के बारे में देलन ज्ञान। दैवी गुण कैसन होला का होला ओकर पहचान। अभय रहे हियरा हो निर्मल ज्ञान योग में लागल हो। दानी हो इंद्रिय हो बस में हरदम चेतल जागल हो। यज्ञ कर्म में लागल रहे पाठ करे सदग्रंथन के। सीधा सादा सरल भाव हो कपट रहित हो खे मन के। केहू के पीड़ा ना देवे रहे अहिंसक जीवन में। सत्यव्रती हो क्रोध करे ना त्याग भाव राखे मन में। शांत रहे बेचैनी छोड़े पर निंदा से दूर रहे। लालच लोभ रहे ना मन में दया भाव भरपूर रहे। मन में कोमलता रहे आ बुरा करे ता लाज रहे। चंचलता इचको ना रहे सदा शांति में रमा रहे। तेज क्षमा धीरज भी होके शुद्ध रहे बाहर भीतर। राग द्वेष से दूर रहे इहे सब धन दैवी सुंदर। ई सब गुण जेकरा में होला उहे देवता धनवान। वासुदेव श्री कृष्ण बतौले दैवी संपद के पहचान। जेकरा ई संपदा मिलल ऊ देवता बा संसार में। मान बढ़ाई पुण्य मिले झलके ई सब व्यवहार में। क्रोध घमंड अपाप कर्म में लागल जय दिन रात बा। दुष्ट स्वभाव दुराचारी हो बोलत रूखर बात बा। डूबल रहे विषय भोग में हो स्वभाव से अभिमानी। भरम मोह में फसल रहे आलसी मूढ़ हो अज्ञानी। इहे सब राक्षस के लक्षण इहे असुर संपद होला। नींद प्रमाद भरल हियरा में पाप भरल तन मन होला। आदमी ही देवता राक्षस होले सगरो संसार में। दोनों के गुण दोष दिखाई दे जाला व्यवहार में। का प्रवृत्ति हा का निवृत्ति हा ई सब असुर न जानेला।
अहंकार में डूबल अपना के ही सब कुछ मानेला। पवित्रता सदाचार से सत्य भाव से दूर रहे। काम क्रोध मद मोह निशा में सौनाइल आचूर रहे। वेद पुराण धर्म ना माने ना राखे ओह में विश्वास। मलिन चित्त आहीन बुद्धि ही हरदम राखे अपना पास। माथा धधकत रहे आग में राग द्वेष आखीस से। ऐठत अकड़त चले हमेशा अपने मन के ह्रीस से। काम क्रोध अन्याय भाव भरपूर भरल रहे मन में। ओकर जिंदगी जकड़ल रहे मोह पाश के बंधन में। भ्रष्टाचार करे धन खातिर ना सोचे धन नश्वर है। अज्ञानी अभिमानी होला ना जाने का ईश्वर है। देवता राक्षस एहि जे बाड़े उनकर घर दोसर नाही। उनकर लोक अलग नहीं खे बस अतने जाने के चाही। देवता के हा भाव विचार कर्म होला एकर पहचान। नेक कर्म से देवता बाड़े पाप कर्म से ऊ शैतान। बिना स्वार्थ के दान करे जे ऊ देवता कहलाए। बदला में कुछ ना चाहे पाए या कुछ ना पाए। सूरज चांद जल पवन भूमि सब दान करे प्राणी के। ई सब देवता मानल जाले दुनिया पूजे दानी के। आदमी में देवे खातिर बा प्रेम दया बोली सम्मान। सेवा श्रद्धा अपनापन आजन सब प्राणी के कल्याण। ई स्वभाव बा दूसरा से पावल चाहे ना दी आपन। देवे के आदत लागी तो ऊ देवता हो जाई पावन। धर्म कर्म सेवा प्राणी के करत रहे हरदम उपकार। हम हमार के सीमा तूरे आपन ही माने संसार। ऐसन भाव रहे मन में आ निर्मल हो जाए संस्कार। उहे आदमी देवता हवन जे करबा ऐसन व्यवहार।